डुअर क्षेत्र मालबाजार प्रखंड के निदम चाय बागान के एक आदिवासी समाज का 12 वर्षीय बेटा अंशु मिर्धा, जो कि कूडो कराटे मार्शल आर्ट का ब्लैक बेल्ट चैंपियन है और आगामी दिनों में हिमाचल प्रदेश में होने वाले नेशनल टूर्नामेंट के लिए आज रवाना हो चुका है। जाने से पहले मंत्री श्री ब्लूचिक बड़ाइक ने उनसे मुलाकात कर उनका हौसला बढ़ाया। साथ ही अंशु मिर्धा और उसके पिता शंभू मिर्धा को, जो कि खुद कूडो कराटे मार्शल आर्ट के मास्टर हैं, उनको हिमाचल जाने और नेशनल टूर्नामेंट में भाग लेने के लिए हौसला देने के साथ साथ 10,000 रुपये का आर्थिक सहायता भी प्रदान किया। साथ ही मंत्री श्री ब्लूचिक बड़ाइक ने कहा कि अंशु मिर्धा को सरकारी जो भी सुविधाएं एक नेशनल चैंपियन को मिलती है, वे सारी सुविधाएं प्रदान करने की पूरी कोशिश करूंगा। चाय बागान का एक आदिवासी ट्राइबल बेटा जे शंभू मिर्धा, ओकर बेटा अंशु मिर्धा इंटरनेशनल माने इंटरनेशनल गेम खेले के लिए वो एक मौका पा है कराटे में। तो आज ओकर चाय बागान का होए के नाते से काफ़ी आर्थिक वर्ष बहुत कमजोर है, पैसा कौड़ी भी बहुत ही चाय बागान कर आदमी मन कर पैसा इतना कहाँ से मिली वही। लेकिन आज ओके मोर वर्ष व्यक्तिगत मैं अपन वर्ष में ओके कम से कम से पार्टिसिपेट में भाग ले सकी कह के हमरे मन मदद करते से हमरे में से के 10,000 रुपया के अनुदान हमरे मन ओके देली और हमरे मन भगवान से प्रार्थना करन कि कम से कम हमरे कर एक चाय बागान कर बेटा इतना इतना बड़ा मकसद लेके आगे बढ़े के लाइए मोर फर्ज बनेला से के सब समय सपोर्ट करे, लेकिन और मैं जितना सकलो उतना सपोर्ट कर लो और आशा करबो निश्चय इतना 14 साल कर उम्र का 12 साल का एक तो बच्चा इतना साहस के साथ में कंपटीशन में भाग लेते हुए बहुत सारा प्राइज भी पाए हूँ। तो निश्चय आशा करें आने वाला दिन हमरे मन का हर चाय बागान वासी में है सबको ओकर साथ में ही और उम्मीद करें कि आने वाला दिन जे कॉम्पिटिशन में जीत के आई के अच्छे कमर के जो इंटरनेशनल जे टूर्नामेंट है सेकेंड तक वो पहुँची, यह उम्मीद हमारे मन रखी।